सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। दू तीन ठे वीडियो में भुला गे रहें ला लेहे बा, त ए दारी गारी देत रहिसे, ए दारी मोला पहिली चल लेबे वीडियो में कहत हे, बाद में भुला जाथस कहत रहिसे। चला आज देखबो पहिली के जैसे बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स, अउ जेमन मया के चिन्हा मांगत हे, रोज दिहा कहत हवं देबे कि नहीं, ए राजा मया के चिन्हा लेबे। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ले थोकस बढ़ा लेवा अउ करथन इही बकबक। रायपुर मा लेबे, कोरबा मा लेबे, लेबे। का मैग्नेटो मॉल मा। कोन हरे एकर हस्बैंड, कोन हे? हाँ? एती आने आने करा डील करत हे। नहीं, नहीं, मतलब तोर करा डील होगे, मतलब ए आने आने करा डील करवात रहे। रायपुर मा लेबे, कोरबा मा लेबे। वैसे ए गाना में एक ठो चीज ले भुला गे दिलीप राय भैया कहे बा, जे ट्रेन में हवस ना, उहाँ ले बन जाथे ट्रेन के बाथरूम में। हमर छत्तीसगढ़ में गाना मन खराब बनथे तब बनथे, लेकिन ए मन अच्छा खासा गाना ल भी ओला तोड़ मरोड़ के ओकर पुरनवा हे मशीन चर्चा। मशीन चरचरात नहीं, खरखरात हे, खर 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 करत हे। पुराना मशीन ला नया मशीन हे कहिके बेचत हे भांचा, देख लेवा। मैं नहीं आऊँ झांसा में, मैं नहीं आने वाला झांसा में। हारन दे मन भर के। ये क्या बात कर रही है यार? डारना हमन ला हे गन्ना, ये कहाँ ले डारे के बात? साला ये मन के वल्गरिटी देख के ना यूट्यूब ह कहूँ दिन मोला स्ट्राइक मारही, येलो डॉलर दे देथे भाई। कुछ कमाई नहीं होय मोर, कुछ कमाई तुमन ला हंसाए के चक्कर में। चिकन चिकन गाल ला दिखात हस कि? एती लाव कपड़ा ला, गाड़ी साफ करिहा। ओ दिन के टी शर्ट ला दू टुकड़ा कर रहे, एक टुकड़ा लपेट ले साले हा। कहाँ जाबे समझ मोर इशारा। हाँ दादा, मैं नहीं आऊँ, थोड़ा हेल्थ ला अच्छा करता। हाँ, हाँ। पुराना समय में जब हमर पूर्वज मन करा कपड़ा नहीं रहिसे पहिने ओढ़े बा, जैसे तैसे करके मेन पार्ट ला ढके बा, बस व्यवस्था जमाइस, वैसे वैसे फिर नौबत आ जात हे, बस मेन पार्ट ला ढकना चाहिए। एला एक्सपीरियंस भी हे ओ चीज के, अउ सब कोई ला बतात भी हे कि पिराथे कि नहीं पिराथे तेहा। एकर वीडियो ला वायरल करा रे, सब लड़की तक पहुंचना चाहिए एकर वीडियो हा, ताकि जे हमन के गर्लफ्रेंड बनाए, आगे चल के हमन जेला पटई, ओला पहली से पता रहे कि पिराथे कि नहीं पिराथे ते। अभी ढंग से मतलब पीरियड आगे चालू नहीं होए होही, ओकर दर्द के अनुभव ला नहीं करे होही, लेकिन ओकर दर्द के अनुभव ला पूरा ले डारे हे मन। नदिया कस पानी तोर जवानी उफान लेथे ओ। साड़ी ल दू टुकड़ा करके पहिने कि आजकल के साड़ी अच्छा छोटे आथे, अउ अगर साड़ी अच्छा छोटे आथे त एक ठो साड़ी पहिन वो, एक ठो साड़ी लपेट तोर शरीर मा, तोर जवानी ह उफान मारत हे, त एके झिन बा उफनवा ना तोर जवानी ला, हमन के ला का बा उफनवात हस? रानी गजबे। कमाबे त खाबे, अउ नहीं कमाबे त का झांट ला खाबे, चोदरों के नहीं तो। हाँ, हाँ, ओइस ला खाबे तो कमाथन हमन। आजकल के टूरा मन टूरी काबर पटाथे? समझ रहे हो? समझ रहे हो आप? अउ टूरी पटाए बर हमन ला का चाहिए? पैसा। अउ पैसा कहाँ ले आही? कमाबो तब तो पैसा आही। हाँ, बिल्कुल सही बोलत हे लड़की, बिल्कुल सही शिक्षा दे हे एकर घर के मन एला। ये बैठार के, हम पोटार के, ये बैठार के चुमा ले अपन कोरा मा। अरे कोरा एती ला कथे रे पगली, एला नहीं कहे। छी, का दिन आगे, कैसे कैसे इशारा देखना पड़त हे मन के। कहाँ एकर घर के मन स्कूल भेजा एला, ढंग से एकर होंठ तक नहीं जामे हे अउ बैठार के चुम्मा लिही कोरा मा। कोरा कोरा मा। मन नहीं भरे फोटो खिंचवाए मा, मोर सही कहाँ पाबे मॉडल खोजे मा, मोर सही कहाँ पाबे मॉडल खोजे मा। ओहो, मतलब जीबी रोड के मन सब मॉडलिंग करत हे। महू ल एको झन ल उठा के लाए बर लागही मॉडलिंग करवाए बर। मोर सही कहाँ पाबे मॉडल खोजे मा। एकर हर वीडियो ह एकर पिछवाड़ा से ही चालू होथे। एला पता हे पिछवाड़ा दिखाथा ज्यादा व्यूज आही कहिके। बदन दिखाए के जरूरत नहीं हे एला, एकर बदन खुद कपड़ा के बाहर आ जाथे। मैं अंदर में नहीं रह सकूं कहिके। देवर से कैसे पोज मैं तो हो जाऊं। जरूरत एला बड़े कपड़ा के हे, डबल एक्सएल साइज के। जानबूझ के हा एस साइज के कपड़ा पहनथे, सबले छोटे साइज के ला। ओहू एस साइज के जो कपड़ा हे पहनथे, वो मार्केट में नहीं मिले, पता नहीं काकर ला काट के पहनथे। ईमान से अड़बड़ पिराथे गा, ये पिरावथे गा, सुनावथे। ए, बनेच दिन बाद दिखिस हे रे। चल एक घऊ आ, एक घऊ देखे के मन लागिस हे तोला। ये पिरावथे गा। सुनावथे। ओही म तो मजा आथे पगली, दर्द के साथ जब सुकून मिलथे ना, ओ हरे असली मजा। ए हरे हमर छत्तीसगढ़ के सनी लियोनी, भले ही एकर ऊपर कोई हाथ साफ करे हे कि नहीं करे हे, तेला मैं नहीं जानव, लेकिन एकर हाथ के सफाई सब कोई देख डारे हे। त चला आगे बढ़थन अउ देखथन आजकल के टूरी मन का मया के चिन्हा मांगत हे तेला। रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं, रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं, मया के चिन्हा राजा लेबे कि नहीं। गाना बनाने वाला मन बेचारा मन नहीं सोचे होही गा कि हमन के गाना के अतके कस मतलब निकालही कहिके। चल मतलब निकालत हे तो निकालत हे, लेकिन डायरेक्ट बोलही आजकल के टूरी मन, तेला नहीं सोचे रहिस होही। अगर आजकल के स्कूल म गुरुजी के मार के चिन्हा मन के गाल म पड़थिस ना, त ये चिन्हा नहीं मांगथिस ए मन। अउ ये मन के घर परिवार के बारे म बोल देबे त कथे कि मोर घर परिवार के मन परमिशन दे हे, तैं कोन होथस बोलने वाला? मैं कोन होत हंव भाई? मांगा मया के चिन्हा। रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं, रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं, मया के चिन्हा रानी देबे कि नहीं। दिही दिही तोला चिन्हा दिही। का पता जेकर करा चिन्हा मांगत होबे, वो ज्यादा चिन्हा मारे नहीं सकत होही ता, अउ थोड़ थाड़ चिन्हा मार के का करही बेचारा हा? ऐसे लड़का ला पकड़, जे सीधा गोद दे। रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं। ए साले ला जे चिन्हा दिही ना, ओह दोबारा चिन्हा मारे के लायक नहीं रहे। जे ह एला मया के चिन्हा देत होही ना, ओकर म खुद चिन्हा पड़ जात होही। रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं, रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं, मया के चिन्हा राजा लेबे कि जेकर करा भी एह मया के चिन्हा मांगत हे ना, ओह एकर लिए मया के चिन्हा म साड़ी लेके आहा, ब्लाउज ला पहिन के आगे हे बस। हरकत देखत हे कर। एकदम परफेक्ट बतात हे कि मया के चिन्हा कति कोति ले लेना हे। रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं, रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं, ए मया के चिन्हा रानी देबे कि नहीं। बहुत दिन बाद एहा देहे लेहे के बात करिस रे। तोला रोज देने वाला यहाँ नहीं मिलय, जेहा तोला रोज दिही ना, ओह अउ कहूँ ला देहे के लायक नहीं बाँचय। स्पेशल तोर बर विदेश से ऑर्डर करे बर लागही, साउथ अफ्रीकन। रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं, रोज दिना मांगत हंव देबे कि नहीं। तैं पहली एक दिन देहे के लायक तो बन जा, साले अंडा से निकले नहीं है ढंग से, अउ दूसर के अंडा ला फोड़े के बात करत हे। वीडियो सिर्फ हंसी मजाक बर हे, कोई ला दिल से लेहे के बिल्कुल जरूरत नहीं है। अउ जेहा दिल से लहा, ओह दिमाग से पहली सोच लहा कि मैं ह का वीडियो बनात हंव तेला। फालतू के यूट्यूब में आके कमेंट करे के कोई जरूरत नहीं है। फालतू के तुमन के बेइज्जती होही, तेकर ले अच्छा इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मोला डायरेक्ट मैसेज कर सकत है तुमन। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस तो लाइक करा, नहीं पसंद होइस तभो लाइक करा। काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करे तो फॉलो कर लहा। मिलथन अगले वीडियो में।